मैं श्वेता ने ले आऊंगी। अब पोड़ के ब्याह कर लो श्वेता गेल्यां। छोड़ के जावां हमने। अरे कदे आली बैठक में जा सै, कदे उड़ै सी कूण में बड़ै सै, कदे जो कहानी तेरी गेल्यां बनी थी, वो ए कहानी आज तेरी बहू गेल्यां बन गई माँ। तेरी बहू न्यू ना करे, ले एक घूंट पानी पी ले। ले ना माँ। इब ना दिखती तन्ने तेरी माँ, वा देवकी, वा यशोदा। हाँ, मैं उठाऊंगा घूंघट। हेलो। हाँ श्वेता। जीजी नमस्ते। नमस्ते, ठीक है? मैं तो ठीक हूँ, अपनी बता। मैं भी तो राजी हूँ। कित खू री थी, ब्याह में भी ना आई? तो तन्ने तो बेरा ए था, मेरे एग्जाम चाल रहे थे, तन्ने तो ब्याह कर लिया, मेरी तो बाट देखी ना गई। तो मैं के करूँ फिर, वो घर क्यां ने तगाजा कर दिया, अक फिर तारा तूरा डूबे है, इब ब्याह का शुभ मुहूर्त है, तो फिर करना पड़ा। मैं तो भतेरी कहूँ थी, थोड़ा और आगे ने सरका दो, माने कोनी। अच्छा ठीक है, इन बातां ने छोड़, इब है ना मेरा तेरे ते मिलण का घणा ही जी करे, नू बता कद आऊं? तेरा ही घर सै, कदे आ जाए, इसमें ही पूछण की बात सै। ठीक है, मेरे एग्जाम तो हो गए खत्म, फिर मैं कल तेरे ते मिलण आऊंगी, हैं? हाँ, आ जी। अच्छा नू बता। हाँ। हैं, तेरी गेल्यां वा एक नीलम भी पढ़्या करती। हाँ। उसके पेपर पेपर हो लिए? हाँ, उसके भी हो लिए, मेरी गेल्यां आए थे। अच्छा, जो उसकी बड़ी बाहण नहीं है कविता? हाँ। वा मेरी सहेली है, मेरी गेल्यां ही पढ़ रही थी वा। वा बतावै थी। अच्छा। हाँ, नू बोली, तेरी बेबे नहीं है श्वेता, उसकी गेल्यां पढ़े है मेरी छोटी बेबे। मैं कहा, अच्छा है, मन्ने तो बेरा ही ना था। हाँ, कट्ठे पढ़्या करते, मन्ने ना बेरा। तो फिर वा तो आई होगी तेरे ब्याह में? और आई थी, जब तो बेरा लाग्या मन्ने, ब्याह में तो बता के न गई थी। अच्छा, फिर उसने भी लियाऊं तेरे ते मिलण खातर? ना, वा ना आवे, वा तो नू कहवै थी, अक तेरे ब्याह में मुश्किल तै आण दी हूँ घर क्यां ने, बेबे सासरे जाऊंगी, गोदी में बालक सै ना उसके, तो कोनी वा आण ना पावे। अच्छा, हाँ। कोई ना, फिर मैं एकली आ जाऊंगी, मेरा तो घणा ही जी करे तेरे ते मिलण का। ये ब्याह पाछे तो तू और भी सुथरी लागती होगी। और के, फोटो भेजूंगी तो तेरे ब्याह वाली ड्रेस के, देखिए किसी लागू हूँ। हाँ, ठीक है। और मेरा जीजा कैसा है? तेरा जीजा भी सुथरा है ना, उसकी भी भेजूंगी फोटो। ठीक है। और बाकी फोटो भेज के के करेगी? मैं तो फेस टू फेस ही देख लूंगी कल आके ने। चल फिर तो बाद में बात करूँ, हैं? ठीक है जीजी। बात करता करता सो गया के? हे भगवान, न्याल कर दे तन्ने मैं, इसा जीवन साथी जो मेरी लकीरां में लिख्या है तन्ने। देख, एक बार भी नू नहीं कही, अक फोन काट दे, सोए गया बाट देख के ने। बुद्धू सा, घूंघट मैं उठाऊंगा, घूंघट मैं उठाऊंगा। ईब के करूं इस घूंघट का? घूंघट करे करे सो जा री ना तू भी, तड़के घूंघट इससे पै ठवाणा है। बेबे सुदेश, आज तो थकावट सी हो रही है। ये? ओहो। ले माँ, चाय पियो। आज तो बन गई दिख बात, बड़ा खुश लागे। लाडू से फूट रहे हैं बेटा आज तो। अरे तुम मजाक क्यों कर रहे हो माँ? कदी कदी बेटा ने भी काम कर देना चाहिए। चाय ले माँ। आए ना माँ के रेपटे काम है। एक बात है माँ, घणा कसूता काम कर गए थम। मजाक करने ना थमने मैं ही पाया था, इतना भुंडा मजाक। और के तेरे बाप गेली मजाक करां, वो तो म्हारी सुणे कोन्या, तेरे ही गैल करांगी। मजाक नहीं, ये हकीकत के थप्पड़ लाग रहे थे। जै ये थप्पड़ ना लागे ना, तो तू माणस ना होता। तन्ने मैंने इतना बड़ा पाप कोनी करा था, जितने थप्पड़ थमने मेरे मार दिए। हाँ बेटा, हाँ। एक बात बता, तू पुलिस में सै, तो औरां के थप्पड़ मारे, ये उनका देखी सा दर्द होता, बेरा पट्या ना। एक बात बताऊँ माँ, थारे थप्पड़ भी ना मेरा घी की तरियां लगे। मतलब बस बड़ा बेटा, मजा आवा जी, थारे थप्पड़ लगा मेरा। न्यू हंसते खेलते रहा करो। हम तो या थोड़ी सी तेरे तै अक्कल सिखाई थी, ताकि और किसी के बालक नू ना बिगड़े। और बहुआं गैल बिगाड़ बिगाड़ के घर उजाड़ दिए हैं बेटा। और सुने, थप्पड़ां ए तै सुधर गया, ना तो कूण में कसी का बिंडा धरया था। ये भी माँ, तू जमी कमाल कर रही है। शांति हो जा। देख, आज घर में रौनक न्यारी ए सै, हैं? हर एक चल दिया बाहर, करकी न थोबड़ा ना नु बांगा टिंगा, हैं? तो म्हारा भी जी ना लागा था, और नू ना बहू का ना लागा था। हर एक आज देख, खिल्या खिल्या घर हो रहा है। अच्छा, मेरी बात सुनो, उसका, सविता का फोन आया था। अच्छा। और वा लेके आनी है। आ गई होगी बस स्टैंड पर, मैं लेके आऊंगा। भाई, लिया, बालक सै, बिना माँ की बेटी सै, वा बात सै, अपनी बाहण धोरै रह जाएगी, इसनै तो या अपनी माँ दिख री, या बाहण दिखै सै, अर फेर आड़ै हम रहे दो दो माँ। अरे बेटा, स्यात घड़ी दोनों बाहण बोल बतला लेवैं, मन खुश रहेगा। हाँ, सही है बात। हाँ, रिश्तेदारी में तो रिश्तेदारी ए काम आया करै। और वा बालक जा भी कित गी, ना ब्याही सही तनै, हैं? ब्याह पाछै तो ले भाई, उसका घर बार हो जाएगा, ठिकाणा हो जाएगा। देख माँ, कितनी किस्मतों की बात है ना, उनकै एक भी माँ नहीं, अर मेरै तो दो माँ हैं। तेरे एकला कै कोन्या, म्हारी रीना कै भी सै। हाँ, उसकी तो मेरे तै ज्यादा होगी थमनै। हाँ। सुणे, दो माँ थी ना, तो जल्दी ए सुधर गया। दो ढाल के रैपटे, दो ढाल के रैपटे लागे ना। ठीक है, मैं ले आऊंगा फिर, हैं? ठीक सै। बहू नै न्यू कह दिए, आलू गोभी की सब्जी बना लेगी उसकी बाहण कै। तू कह दे, मैं कहूंगा कि। अरे तू एक ठंडा ले आइए। ठीक है। ले, देख, आज रौनक किसी सै, हैं? अर काल ताईं के था? गाँव खुश हो रहा सै छोरा, our new रहने चाहिए। न्यू कहा करें, बहू बेटे घर में ठीक ठाक रहैं, हंसते खेलते रहे तो लक्ष्मी का वास होया करै सै, परमात्मा भी उड़ै ए दर्शन दिया करै। तो आप्पे बना के ल्याया होगा, इब तो बहू का कब तेरी गुलामी करेगा। पर अब ठीक सै, बहू पीसो चाहे छोरा पीसो, चून टेम पे पावां सां अपन। वो आगे आगे का सारा काम करता है दादा, बहू नै तो सिर्फ एक राजी बोलना सै। सही कह सै। चल। ए, आ गई लाडो। मौसी, नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। ठीक सै ना? बात ना, मैं काम जा रहा हूँ कुछ। मौसी, नमस्ते। जो कही थी वो ले आया? हाँ, हाँ। बैठ बेटा, मैं पाणी ले आऊँ तेरे ताईं। सुणा। मैं भी ठीक हूँ। चोखा तू आगी। कहती रीना, मेरी बेबे का एकली का जी कोन लागै नै, इब छुट्टी छाट्टी पड़ गई, तू आगी तो ले अच्छी बात है। कितने दिन डटेगी? देखो कितने एक दिन डटूंगी, इतने कॉलेज ना खुल। सविता, ले पाणी पी ले। ठीक सै बेटी, आड़ै ही करवा देंगे एडमिशन, आड़ै ही पढ़ लिए, एकली रह सै उड़ै। अर मेरा तो जीजी बिना जी ए कोनी लागता, मेरे धोरै तो बस एक जीजी ए है और है ए कौन। सही बात सै बेटी, क्यूकर जी लागै। बेटी, तेरी हिम्मत सै जो ओड़ घर में एकली सै, हम तो पहले ही कह रहे थे, उस छोरी नै उरै पढ़ा ल्यो। ठीक सै, न्यू कहती रीना, बोली, जो मेरी बेबे आ जाएगी तो तम कदे न्यू सोचो, अक आड़ै बुला ली। हम तो जमा भी ना सोचा, अच्छा नै एक आदमी और घर में बधै, जी लागै। कित जा रही है जीजी, दिखती कोनी? ये वा भीतर लेट रही सै। अच्छा। इब काम कुम हो लिया था, बूढ़े बडेरियां का म्हारा काम सै, हम बैठे रह म्हारै। अरे बेटी, काम भी के सै, बस अपणा घर में खा ल्यो, नहा ल्यो और अपणा ओढ़ पहर ल्यो। कोई ना मौसी, इब मैं आ गई ना, इब तो जीजी गेला लाग के मैं सारा काम करवा दिया करूंगी, इतने चलो बाहण, अच्छी बात सै, तम दोनों बाहण रल मिल के कर लियो, हमनै तो सहारा ए सै। और भी घणी टेम पै तावली चीज मिलै खाण पीण नै। और मैं मिल लूं जीजी तै जा? हाँ, मिल ले बेटी, जा। मिल ले बेटा। ये बेटे सुदेश, भाई बात सै देख, बालक क्यां का सहारा रह भाई, हैं? बेटी की जात सै, छोरा तो न्यू लंगोटिया धन हो सै, कित हांडी जाओ, बिना माँ बापां बिना के जिंदगी सै बालकां की। अरे बेबे, छोरी भी इसी सै, स्याणी होई, अर चिड़िया सी नै टूर देवां सां। सही कह सै। धप्पा। पागल। जीत राधे। ठीक है जीजी। मैं तो हूँ ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक हूँ। के बात, कोनी याद आती मेरी? ले बता, उल्टा चोर कोतवाल नै डांटे। तन्नै याद ना आंती, ब्याह के टाइम पे भी ना आई, पेपर सैं, पेपर सैं। तो जीजी, थमनै शर्म कोनी आई? मतलब, मेरे पीछे तो थारा ब्याह कर दिया, एक बार भी न्यू कोनी सोची, अगले 10 एक दिन डट जावां, इसके पेपर हो देंगे, फेर ब्याह कर लेंगे। तो बाबू तो कहवै ये बात, मेरे तै क्यां तै कहण लाग रही है। अर कोई बात ना, ये फेट ली ना, तेरा जीजा भी देख लिया होगा तन्नै, मेरी सासू भी देख ली होंगी, दोनों देखी के एक तै मिली है? ना, दोनों तै मिली, मौसी और तो बतेरी अच्छी है। बतेरी नी, बहुत घणी अच्छी हैं। इसी इसी सासू भाग आळियां नै मिल्या करै, अर वा भाग आळी तेरी बेबे है। हाँ, हाँ, वो तो दिखण लाग रहा है, फोन चलाण लाग रही है मैडम आराम तै बैठ के, अर मौसी अर बाहर काम में लाग रही है। एक मौसी तो रसोई में लाग रही थी। तो करणे ना देती, मैं के करूँ? न्यू कहूंगी ना बेटी, गर्मी घणी है, सेज जागी, जा अपणे कमरे में एसी तले बैठ जा, चाह पाणी भी माना आड़े ल्या के दे दे। कई कई बार चाह पीवां दिन में, हैं, जै बार बनाऊंगी ना, जै बार पूछ कर जाऊंगी, मामा मैं बना दूँ हूँ। न्यू कह ना, हम बना लेंगे, म्हारा इब के बिगड़ रहा है? तेरी तो किस्मत भतेरी अच्छी है, मेरा भी इसा ए बटेऊ ढूंढिए जो मन्ने बैठी ने बेड पे चाह पाणी देवे। बटेऊ ना देता, सासू देवे बैठी ने बेड पे चाह। अच्छा, मेरा जीजा कोनी के इसा? ना, वो भी अच्छा है, पर न्यू कह रहे हैं, सारा परिवार अच्छा हो ना, जब भी उस घर में न्यू खुशियां रहवे हैं, खुश माहौल रहवे है। इब न्यू बता, एक भी सासू मेरी खोटी होवे, तो दिक्कत बने अक ना बने? या तो है। न्यू बता, मेरे जीजा ने के दिया मुंह दिखाई में? गुट्ठी। अच्छा। सुथरी है ना? या तो बहुत सुथरी लागी। और मेरी सासू ने भी, इब तो मैं पहन ना रही, गलसरी दी, और वो बेरा नी एक ने के कह, कंठी, कंठी दी मेरे ती। अच्छा। इतनी भारा भारा तो टूम घाल रखी हैं। मौज होगी फिर तेरी तो। सोने सोने की 11 टूम है। अच्छा। और? फिर मेरे तै कै देगी? मैं क्यों दूंगी? तेरी सासू पे लिए कोनी स्याणी है तू। फिर तू बाहण कोनी? तो मैं बनवा दूंगी, मेरी सासू वाली हम तो ना दूं एक भी। अच्छा ठीक है, मत दिए। और मेरा जीजा कित चला गया? उससे भी बतला लूं और थोड़ी देर। तन्ने लेने तो गया था, ले आया कोनी तन्ने? तो लेके तो आया, छोड़ के ना फिर उल्टे चले गए। अरे पागल, ठंडा ठंडा लेने गया होगा वो। मैं कहूँ थी पहले ले आके ना धर ले। बोला ना, गेल की गेल समोसे भी लेके आऊंगा, पकौड़े भी लेके आऊंगा, जब ठंडा ले आऊंगा। तो मेरे जीजा धोरे फोन कर दे, मरिंडा लेके आओगा। मन्ने बता दी तन्ने मरिंडा ही पसंद सै। बता दी के पहले ही? हाँ, और पूछ के गया, न्यू कह मेरी साली ने के के पसंद है खाण में, मैं ये चीज लिया, तावला भाज के ने। ठीक है, बाकी तेरे आए पाछे तो ना घर सुन्ना सुन्ना हो गया, ना बाबू का जी लागता। और मैं तो देख ले पेपर दे के कल आई थी, कती घर नू खाण ना हो था, बस नू हो रही थी जल्दी से तेरे तै मिल लूं। तो इब ढाला घेर लो बेबे, अरे ना तो कोनी आवे, ना तो फिर मेरा आड़े सासू का जी क्यूकर लगेगा। ब्याह ने हफ्ता भी कोनी होया यार, सासू की पड़गी, शर्म कर ले थोड़ी बहुत। तो उड़े तो 24 घंटे काम में पेल के रखा करते तम मन्ने, इब यो कर ले, इब यो कर ले, हैं? याड़े तो नू। ना जीजी, आती रहिए, इब आओगी ना, इब काम ना करवावां तन्ने, बिठा के ना, और मैं कर लिया करूंगी सारा काम। ठीक सै, फिर मेरा जी क्यूकर लगेगा इनके बिना? सारे कुणबे ने लेके आ जाऊंगी मैं, ठीक सै? ठीक है। अच्छा, तू बैठ, मैं पानी ले आऊं तेरे ते? हाँ, ले आ। ठीक। जल्दी आइए ना, एकली का जी कोनी लगेगा। तू इतना मेरा कमरा देख। देख लिया। तले बैठ तू आराम से। देख लिया कमरा तो, मैं तेरे फोटो देख लूं। देखिए बेबे, सारे कप जूठे पड़े सैं। हाँ, इन्ना साबण मंगा के न फिर मांजूंगी। ये सारा रसोई का सामान खत्म हो रहा सै तो बेरा ना वो सरवण कित तोड़ गया। ये सरवण जीजी न्यू कह रहा था ठंडा ल्याऊंगा, वो बेरा ना दुकान आला ए कित भाज गया, अक सरवण किते बैठ गया, बतून घणा सा वो। भायले मिल गए होंगे उसके, भायला का उड़ै सै, और उसने न्यू सै ए कोन्या अगले घर का, वो लिख के दे दिए तो लिख दे सै, के के ल्याणा सै, के के ना ल्याणा सै। जीजी, दो चार पढ़ रही सूं और बहू पढ़ी लिखी सै, और ना तो देख उसकी साली कितनी पढ़ रही सै, उनका धोरे बिल बनवा ले और लिया होगा जाके। सही कह। ए दलिए का पैकेट मंगा लिए, कोया कोया जी करे, ये रोटी खा खा के ओत गई। बेबे, तेरी बात न मानू सूं, तेरे दांत तो गए टूट, यो तो दलिया ए भावेगा। और सुन, राली तार के उखळ में का, और फिर दळ के ल्याऊंगी भरपाई की चाकी में का। या बात भी सही, बस हाथ तै दळे होड़ा तो और भी बढ़िया लगे। हाँ, अर ये मोल के दलिए बेरा है, नरी सुरसी, बोरिया में घल्या रहवै है, के बेरा कितने दिन का रेत और उसमें के के पावै सै। सही कह सै। हाँ, इब का तो घणे दिन लगा दिए सरवण के बाबू ने। अर ना तो वो के इतने दिन किते बाहर डट्या करे सै, उसका तो तळवे तळे लाग जाया करे सै, घर तै लिकड़ दिए। बेबे, मन्ने तो तेरे तै न्यू ना बूझे, शर्म आवे है, बड्डा जीजा है। अर भाई, इब तो मेरा भी बटेऊ है, समझ ले, तो मन्ने शर्म आवे है कहते आणी, अर घणे दिन लगा दिया, मेरा जी ना लाग रहा। कोई ना, न्यू कह था, थारी एक एक खूब सुथरी सुथरी तो चुंदड़ी ल्याऊंगा और जूती ल्याऊंगा उड़ै तै। सच्ची? हाँ, तो तेरा तो नाप का उसने बेरा सै, मेरा नाप का तो को बेरा ना कि बड्डी छोटी ल्याओगा कि। कोई ना, मैं पहर लूंगी, छोटी आगी तो पहर लिए, और ना तो मैं पहर लूंगी। सही कह सै। और क्या? सरवण, तू ठंडा ठंडा लेण गया था। के बात बेटा? अरे तू बोल के बताया करे। अरे के बात बेटा? के हो गया? माँ। बेटा, किमे बात नहीं। क्यों रोया? बेटा, सरवण बता बेटा। के बात सै? क्यों बोल लगा? देख, वो सब पकड़ के पकड़ा जा रहा है। बेटा, न्यू बता दे, धरती लिकड़ री पायां तले की, बोल किमे। माँ, किस तरह बताऊं मैं? किस तरह बतावै, यो छोरा के कहवै है? बेटा, चेत करके बताओगा तो बेरा पटेगा। माँ, बापू इस दुनिया में नहीं रहा, माँ। हाँ? अरे तू के बोलण लाग रहा सै? ना बेटा। बाबू का क्यों क्या? ना, तेरे बाबू का कुछ नहीं हो सकता बेटा। माँ। क्या हो गया? के हो गया? बापू गुजरात जा रहा था। हाँ। अरे प्लेन हादसा होया था ना, फिर यार। बाबू इसमें था? ना। ऐसा ना हो सके। माँ, पूरा छोड़ के जाओ हमने। हे भगवान, तन्ने या के सुणाई? मेरे घणे दिन तो मन नहीं लाग रहा था। मैं रोज बाट देखूं। बस चुप हो। माँ। तेरे बापू ने मार दिया। माँ, चला जा। संभाल अपने आप नै माँ। बेटा, तेरा बाबू मैं क्यूकर जीऊंगी? तो फिर भी बड़ी संभालना चाहिए। माँ। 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 सुदेश। लाला। माँ, न्यू ना करे, ले एक घूंट पाणी पी ले। ले ना माँ। अर आप न्यू रोओगे तो माँ ने कौन संभालेगा? संभालो अपने आप ने। दे बड्डी माँ ने प्या दे। ले माँ, ले माँ, एक घूंट तू भी भर ले। ले, ले माँ। पी लिया पानी, प्या दिया भगवान ने। म्हारे तो, तो के उसे की तावळ थी। किस तरह रहवांगे? आज ते छोरे नै तो न्यू भी ना बेरा घर में के ल्याणा, के करना, सारी जिम्मेवारी उसे के ऊपर थी। के करेगा मेरा बेटा इब, अर के हम करांगे? संभालो अपने आप ने। सुनो के, आप भी न्यू करोगे तो इन्हें कौन संभालेगा? खड़े हो, खड़े हो। ए, हमने के दिक्कत है उस बिना? कुछ नहीं दिखता। खड़े हो माँ, तू भी। चल, उठ, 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 खड़े हो। चल भीतर चल, चल, थारे भी कुछ होगा तो। कोई बात नहीं भाई श्रवण, जो हो गया, हो गया। उसमें तो तू भी नहीं किमे कर सकता, ना हम कर सकते। ना हम कर सकते, सही है। जो परमात्मा ने लिख रखा है, वो होना है। वो तो होना है एकदम भाई, ठीक है। हौसला रखो भाई। अर जब तू न्यू करेगा, तो ताई और कौन संभालेगा यार? ना, कौन संभालेगा भाई? हौसला रखो भाई, हैं? हौसला नहीं तोड़ा। क्या करूं भाई, मैं टूट गया हूँ भाई। मेरा बाप मन्ने छोड़ के चले। अरे कोई हौसला रख भाई, चिंता कुछ ना। सब ठीक हो जाएगा, ठीक है? भाई, सब। अरे जब तू न्यू करेगा, तो उन भाभी ने कौन संभालेगा, हैं? ताई और ने कौन संभालेगा, हैं? तू एक घर में एक है, ठीक है? हौसला रख भाई, थोड़ा परिवार ने संभाल, ये जिम्मेवारी तेरे पर सारी। और क्या? ठीक है भाई। तो वह न्यू करेगा तो परिवार टूट जाए फिर। सही कह रहे भाई। और? मेरी तो खतरा हो रहा, मैं तो, मेरी तो माँ ला कर दे। मंजीत भाई, तू माँ ते मिल्या? मैं तो कोनी मिल्या भाई ताई ते। यार, एक बार मिल ले। कोना, मिल लेंगे ताई ते, आड़े हूँ मैं, किते दूर थोड़ी जा रहा हूँ। बाकी ताऊ करण के गया था ये इतनी दूर? अरे, वहाँ अहमदाबाद में जमीन ली थी। अच्छा। तो हम तो कह रहे थे बापू यहीं कर लेंगे, नहीं, उन्हें शौक है खेती करण का। अहमदाबाद में जमीन देखण गया था। अर भाई, प्लेन क्रैश हो गया, पता ही है तम सब नै यो हादसा। वो तो सुण्या था, देख्या। चलो, कोई दिक्कत कोनी भाई, ठीक है, संभाल अपने आप नै, हौसला रख। ठीक है, तू माँ तै फेट के जाइए एक बार। चल, मैं ताई तै मिल के जाऊँ, हैं? हाँ। ठीक है भाई। अर चिंता ना करे तू, ठीक है? माँ। हाँ बेटी। तू कती सत तोड़ रही है। हिम्मत करेगी जब तो हिम्मत होगी। बेटी, मेरी हिम्मत तो तेरा बाबू था, इब के रह गया? अर म्हारी हिम्मत तू रही, तू ए न्यू हो जागी तो म्हारा के होगा? बेटी, बस शरीर का सत लिकड़ गया, इब तो भूत बणे हांडां, जान तो लिकड़ ए ली, तो कोई फायदा कोनी। बाला, मेरे कन्नै देख, मन्नै के दिक्कत सै? तेरा सहारा लेके ना तो बेबे, कुछ दिन मैं भी जीमती रह जांगी। अर जै तू न्यू रहेगी ना, तो तेरे तै पहले पिरानी मैं दे दूंगी। ले माँ, देखिए। बावली बात ना कर बेबे। अर मेरी तो भी उम्र हो रही सै, किमे हो भी जागा तो तू संभाल तो लेगी। ना, न्यू मत बोल। तेरे बिना कुछ कोनी माँ। Our new कह रहे हैं, जो आदमी इस धरती पै तै भगवान धोरै चल्या जा ना, कोई उल्टा ना आता बोहड़ के, बस उसकी याद याद रह जा माँ। ये म्हारे धोरै बाबू वे यादें छोड़ के जा रहा है। बेबे, सांप लिकड़ जा सै अर लकीर नै पीटते रह जावां। म्हारे धोरै इब ये बेटा बहू सै, हम न्यू करांगे तो इनका के रहा? हाँ माँ, वो तेरे बेटे नै देखना है, तमने हिम्मत देनी चाहिए। वो एकला कूणा में बड़ बड़ कने रोए जा है, बाबू बाबू करे जा है, तमने देख देख कने रोए जा है। तम हिम्मत रखोगी तो थोड़ी उसने भी हिम्मत मिलेगी। अरे वो भी छोटा दिल का सै बेटा, वो घुट घुट के न मर जाएगा। आपां तो रो रो के ना आंसू काढ़ ल्यां, उसने बूझ जांगे बेबे। माँ, देख, श्वेता चाय लेके आई है, तड़के का कुछ भी खाया पिया कोनी है, फिर बुखार की दवाई दूंगी तन्ने, ठाडा ताप चढ़ रहा है, एक घूंट चाय की पी ले पहला। बेटी, मेरा जमा भी जी ना मांगदा, अर एक घूंट भी पीण नै जी, सब कुछ जहर दिखे सै मन्नै। माँ, न्यू के काम चलेगा, कह ना माँ। मौसी, ले, चाय पी ले, खड़ी हो ले। देख, इस छोरी का कह्या तो पी ले, उठ ले बेबे। पी ले माँ, ताप उतर जाएगा। उठ ले। गोली देण का राह हो जाएगा, उठ ले। एक जोटा हो गया, सिर पर पट्टी धरण लाग रही। माड़ा भी नहीं नरमाया। श्वेता, कटोरी आली दे दिए माँ नै। हे भगवान, बुरी तो किसे के गैल ना करे, के बिगाड़या था हमने तेरा? तू भी ले ले माँ। अर वो भी इतनी ऊंचा तो पड़ के ना मरया सै। मौत आई तो क्यूकर आई उसकी? बीमार हो जाता, सबर आ जाता। अरे अचानक तो। माँ, उनका नै भी तो देखो, जिनका पूरा का पूरा परिवार खत्म हो गया, परिवार में तो एक अंश भी ना बचा। वे, उनका के माँ, उनका तो कतिए खात्मा हो गया। अरे बेबे, वो तो दुनिया में सबके में देख गया, बेटा भी बहू, एक पोता ए तो ना देख्या। अर आपां बैठे, अर वो देख, वो छोटे छोटे बालकां नै छोड़ छोड़ के नै भी गए सैं। इस परमात्मा की लीला भी न्यारी ए सै। धरती पर भेजे सै तो बुलाण की तावळ लागी रह सै। तो माँ, अच्छे माणसां की उसने भी तो जरूरत सै, हैं? हाँ, ठीक है सै बेटी, सत्यानाशियां तै वो भी डरै सै। हैं, रोज न्यू कहा करदा, ले छोरा ब्याह दिया, थोड़े से दिन में अपना बैठक में खाट घाल लेंगे अर पोता पोती हो जाएंगे, उनने खिलाया करांगे। अर मन्ने तो तमाकू कूट के न धरया था, आण आला सै, आवेगा, मन्ने के बेरा थी। मन्ने पी कुछ चाय पानी। हाँ, दे। आप भी पी लो, फिर तो तेरे जीजा ने भी दे। कोई नहीं। माँ, ठीक है? ठीक सूं बेटा, मेरे के गोली लागै थी। वो कह्या करें ना, मर जाए जिनके बादशाह, रुलते फिरें वजीर। इब तो बेटा माटी में मिल गए, कुछ भी कोनी रहा। माँ, देख, तू बड़ी है म्हारे ते, है ना? घर में सबसे बड़ी तू ही है, अर तू ही हौसला तोड़ेगी माँ, क्या होगा म्हारा, हैं? बेटा, हिम्मत रख माँ। हिम्मत का राम हिम्मती हुआ करे। अर सच्चा आदमी हो ना, सच्चा पति मिल जा। तेरा बाप वो था भगवान जिसा, किसे का कदे बुरा नहीं करया। अपनी मजदूरी करी, मेहनत करी, अपना बेटा पढ़ाया लिखाया, नौकरी लगाया। अर इब उसके सपने थे अक मैं मेरे बेटे के बालक होंगे, अपने पोता पोती खिलाऊंगा। उससे पहले ही सब कुछ लुट गया। हिम्मत रख माँ, मैं भी तो परिवार है, जो हादसे में पूरा का पूरा परिवार खत्म हो गया माँ। हैं रीना? मैं भी नू समझाऊं थी, समझ जा माँ। देख, ना रो, बहुत रो ली माँ, ना रो। रीना। हाँ। संभाल माँ ने। ठीक। आप जाओ, आराम कर लो अभी। आराम के, आराम कर। चाल ले जाना है। चल, तन्ने कुछ ना खाया। ना भाई। माँ, देख, तेरे बेटे ने भी कुछ भी खाया पिया कोनी है। तुम थोड़ा बहुत खाओ पियोगी, ठीक रहोगी, तो उसके दिल ने भी तसल्ली मिलेगी, वो भी खाओ पियोगा। काम भी तो करना है माँ, ड्यूटी पे भी जाना है उसने, बेरा ना तुमने। ले तो, पानी दे, सारी चाय खत्म करके दिखा, फिर मैं दवाई लेके आऊंगी। ले माँ। बेटी। सुना है के? यार, माँ तै किस तरह बताऊं? मेरे तो खुद इस बात की चिंता हो रही है। माँ ने के बताऊंगी, कितनी आस ला रहे थे वे। अब दादी बनांगे हम, बालक गोदी में खिलावांगे हम। के बताऊं इब? अक वो सपना टूट गया थारा, और ना जिंदगी में कदे पूरा हो सकता। किस मुंह ते बताऊंगी? मेरे में हिम्मत कोनी। तू देख लिए, के कहोगा, क्यूकर कहोगा? मैं सोचूं था तू ही बता देती। मेरे में इतनी हिम्मत कोनी, इतनी बड़ी बात माँ आगे बताऊंगी, मेरे पे कोनी बताई जा। माँ भी वो बैठी। माँ। चल आ जा, आ जा, हिम्मत रख, बतानी तो पड़ेगी। बेबे, देख गर्मी कितनी सै, बरसता भी कोनी। के बेरा बरसेगा जी बरसेगा, यो के किसे का बस का सै। पर बालक देख इसी गर्मी में जा रही सै, बेरा ना डाकदरनी के बताओगी के ना। बस सुथरी सी सुन ले, चाहे पोती हो जाओ, सुथरे ढाल दो कुड्डी हो जा, काम पा जा आपां ने भी। सारे काम ठीक होंगे, पोती भी होगी, पोता भी होगा। के म्हारे कर्मां में लिखे जा रहे हैं इसे बुरे बुरे दिन, सुथरे भी देवेगा भगवान। सही कह सै, उसका तो दादा बनना ना लिख्या था। हाँ। आपां तो खिला लेंगे। ले, आपां तो खिलावाएंगे। आगे बेटा। हाँ। हाँ, हाँ बेटी, ठीक तो सै ना तू? के बात है? के बात है? हाँ? न्यू क्यों करया? बता रे बेटा, के बात होगी? के बताऊं माँ? ठीक ठाक तो सै ना? ना माँ, कुछ ठीक कोनी। कुछ ठीक कोनी? थारा सपना मैं कदे भी पूरा कोनी कर सकती। माँ, बालक कोनी रह्या। हैं? मैं ना कदे माँ बन सकती। ना बेटी, शुभ शुभ बोल, न्यू ना बोल्या कर। हे बेटी, डाक्टरनी ने चेक कर दिया नी, कोन्या ध्यान होगा, दाम कोनी देख्या होगा। ना माँ, दो बार टेस्ट करे उनने, सब पेटा भरया हमारा दोनों का। अरे रिपोर्ट भी रही माँ। ना तो म्हारा भी विश्वास कोनी होया था। दो डॉक्टरों पे चेक करवाई माँ। हे भगवान, के बुरा करके उतर रे सां, के करके छोड़ेगा तू म्हारे घर? अम्मा। कितनी आस थी हमने। मेरी गेल्यां इतनी माड़ी क्यों बणी? मन्ने तो कदे किसे का बुरा भी कोनी करा। Our new कह्या करें ना, एक औरत पूर्ण जब होवै, जद वा माँ बण जावै। मैं तो कदे माँ ना बण पाऊँ। तू माड़ा दिल ना करे, डॉक्टर तो झूठ भी बोल दिया करे। हे बेटी, परमात्मा की मेहर फिरेगी ना, सारे काम होंगे। हिम्मत रख बस। ना माँ, मन्ने बोहड़ का वो इतिहास अपनी आंख्यां आगे बोहड़ के दोहरांदा दिखे। जो कहाणी तेरी गेल्यां बणी थी, वो कहाणी आज तेरी बहू गेल्यां बण गई माँ, तेरी बहू गेल्यां बण गई। के बोल रहा है रीना? ना बेटा, न्यू कहा करे, भीत खड़ी रह जा, ले और लाग जाएंगे। इब उम्र सै तेरी, हो जाएंगे, बहुत घणे होंगे, तू खिलावती खिलावती ना छकेगी। फेर इस परमात्मा ने के चाहिए सै म्हारे तै, क्यों तड़फाण लाग रहा सै? इसतै अच्छा भगवान मेरा जी ले ले, माँ। मेरी बहू ने मत न रुआओ। के कहण लाग रही है? माँ। हाँ। कोई बात नहीं, जैसी परमात्मा की मर्जी। माड़ा मन ना कर। बेटा, इसतै ठाडा कौन सै? हाँ। यो रखेगा, उस तरह रहना पड़ेगा। रीना, अपने आप ने इतना न कोसै, तेरे बस की बात नहीं है, तो परमात्मा के हाथ है। पर मेरे लिए तो तू आज भी उतनी है जितनी पहले दिन थी। माँ, ये माड़ा मन कर, रीना समझा। बेटा, तू अपने आप ने संभाल, और रीना ने हम समझावांगे। हाँ, बेटा। ठीक, ठीक। बेटी, मन मैला ना करे, यो सब कुछ पल मा नू ना घाम कर दे सै, पल मा नू ना छाया कर दे सै। अपनी खातर भी सारे काम करेगा। चल, भीतर चल। हाँ बेबे, ढलती फिरती छाया सै, हैं, सुथरे भी दिन देवेगा। और बेटा, कति मत ना, काली मत मानो। हाँ। अच्छा। इतना माड़ा मन क्यों कर रही है? क्यों सोच में डूब रही तू इतनी? जो हो गया भूल जा। क्यूकर भूल जाऊं? कोई गोली दवाई हो भूलण की तो दे दे, भूल जाऊंगी। ये बता, परमात्मा तै बड्डा हो जा सकै? पर जो गलत हो रहा है, वो सुधारा तो जा सके ना। मैं तो माँ ना बन सकती, पर आप तो बाप बन सको हो। मैं बाप बन सकूं? हाँ, बस मैं माँ ना बन सकती। मैं बाप किस तरह बन सकूं? देख, तू नाटिए ना, जो हालात अपने हो रहे हैं ना, उनमें मैं कदे भी इस घर ती वारिस ना दे सकती। माया खातर गोदी में बालक ना दे सकती, जिन्हें वे खिला सकें। इस घर का वंश ना दे सकती मैं। पर जब आप हाँ भर दो, तो मैं श्वेता ने ले आऊंगी। आप बोहड़ के ब्याह कर लो श्वेता गेल्यां। तेरा दिमाग खराब है के रीना? दिमाग खराब वाली कौन सी बात है इसमें? शर्म कर, के बात कर रही तू? होश में तो है तू? होश में आज आई हूँ मैं। मैंने बहुत सोचा इस बारे में, और जद मैंने यो फैसला लिया है अक इस घर खातर, आप खातर, मेरे खातर, हम सब खातर यो फैसला ठीक है। आप दूसरे ब्याह की हामी भर दो। और तो और, मैंने मेरे बाबू तै ही बात कर ली। मेरा बाबू ने बोल्या, "बेटी, तेरी खुशियां तै बढ़ के म्हारे खातर कुछ भी कोनी। ज्यूकर तू कहोगी ना, न्यू ही हो जाएगा। तो आप हाँ भर दो बस एक बार।" रीना, मैं मानूं तन्नै इस परिवार के प्रति तेरी बहुत ज़्यादा संवेदना जुड़ी है, तेरी भावना जुड़ी है, पर इसका यो मतलब नहीं कि मैं तेरे ते धोखा करूं। धोखे वाली कौन सी बात? धोखे वाली बात है। फिर बाबू ने भी छोटी माँ गेल्यां धोखा करया था के? वो बड़ी माँ गेल्यां धोखा करया था के? ना रीना, वो बात कुछ और थी उनकी। कुछ और के थी? नहीं। कुछ और के थी? आपने संभालन की बात थी। हाँ, आप छोटे से थे, बड़ी माँ की गोदी में थे, माँ के न्यू हो रही थी, "मैं चली जाऊंगी इस दुनिया में, तो मेरे बेटे ने कौन संभालेगा, इस घर ने कौन संभालेगा?" तो बस उसी सोच मेरी है, हम सारे इस दुनिया में तै चले जावांगे तो इस घर बार का के? तेरे नाम का के, बाबू के नाम का के? वंश खत्म हो जाएगा ना, कौन जानेगा? कोई जानेगा आपने? रीना, मैं सही कहन लग रही हूँ। जो आपने मेरी खुशी चाहिए ना, और आप चाहो कि मैं खुश रहूँ, माँ खुश रहूँ, तो आपने हाँ भरनी पड़ेगी इस फैसले खातर। श्वेता की जिंदगी बर्बाद करेगी तू? मैं श्वेता तै खुद बात करूँगी। अगर श्वेता नू कहोगी ना, अगर श्वेता नै हाँ भर ली, फिर तो कोई दिक्कत नहीं होगी ना आपने? देख, मन्ने तो दिक्कत है। तो ठीक है। मैं तन्ने नहीं छोड़ सकता। तो मैं छोड़न की बात कित कहन लग रही हूँ? तेरी सौतन आन लग रही है यार। सौतन नहीं आन लग रही, मेरी छोटी बहन आन लग रही है इस घर में, जो मन्ने भी खुशी देवेगी, इस घर परिवार ने भी खुशी देवेगी। वो बात समझ में ना आ रही आपके? रीना, क्यों पागल बन रही है तू? मन्ने नहीं ऐसे वंश चाहिए। पर मन्ने चाहिए। इब नू देख ले, तू मेरे खातर के कर सके है बस। कमाल की जिद ला रही भाई तू तो। जिद तो भला ये कोनी है, और आप तै बड़ी जिद्दी हूँ मैं। मैं आपकी उस जिद ने भी ना भूली हूँ, जो पहली रात ना उठ कर ना कमरे में तै गया था। जब मैंने जिद लगा ली ना, जब मैंने सब कुछ खाना पीना छोड़ दिया, तो तू मजबूर हो जाएगा। पर मैं इस तरह की मजबूरी का कारण बनना ना चाहती। मैं राजी राजी चाहूँ तू हाँ भर दे बस। हाँ। हाँ। मैं तेरा हाथ जोड़ूं। मैं जोड़ लूँ हाथ, मैं पैर भी पकड़ लूँ तेरे, तू हाँ भर दे बस। वे लुगाई घुट घुट के रोन लाग रही हैं। अलग अलग कमरे में दोनों दुखी होंदी देखी है मन्ने। और तू इतना खुदगर्ज हो गया के खुद खुद के बारे में सोचन लाग रहा है। कद तै हो गया ऐसा? इब ना दिखती तन्ने तेरी माँ, वा देवकी, वा यशोदा, वे दोनों घुट घुट के जीन लाग रही, घुट घुट के रोन लाग रही। इब नहीं दिखती उनकी खुशी। कुछ करे कोनी उन खातर तू, नोए हाथ पा धरे बैठा रहोगा। ठीक है तो रीना, मन्ने पता है तू जिद की घणी पक्की है। अगर तेरी यही जिद है तो कर ले जो तन्ने करना। एक बात कहूँ, मेरे रोम रोम में बसे है तू, अपनी जान ते बढ़ के चाहूँ तन्ने। बस ठीक है, तो फिर ये सब कुछ ठीक हो जाएगा, मैं सब कुछ ठीक कर दूंगी। मैं या खुशखबरी ना एक माँ तै और सुना आऊँ, वे भी राजी हो जाएंगे दोनों जनी, है ना?